राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै अर काकी ताइयां नै अर म्हारा यूट्यूब पर देखणियां नै, सब नै हाथ जोड़ की राम राम। आज जी कहाणी तो कहवां सां पर सुणै तो कोई ना कोई। दिल खुश तो जब हुआ म्हारा, जब भाई कहाणियां नै सुणो और देखो। लागे, लागे। हाँ, सुण्या करो भाई, और लाइक करया करो और बताया करो। जी, एक जाटणी थी। जाट की छोरी लाले बात थी तो जाटणी ए, कुंवारी ए थी। और वा जीजी एक दिन अपणा गोबर पाथण लाग री तड़कै ही, तड़कै ही। गोबर पाथै थी तो एक राजा को लड़को और घोड़ा पर चढ़्यो जाण लाग रह्यो। तो वा गोबर पाथर मुंह में वा बेरो ना सुपारी ले रही थी, के ले रही थी। जब वो जड़ कर लकड़ तो हंस की बोल्यो, "ओ, देख गोबर नै खाण लाग रही।" गोबर नै खाण लाग रही। तो उसका साथ वो सेवक थो राजा का लड़का के, उन जीजी बावड़ की न्यू कह दी, बोली, "यो के ना सै, घोड़ा पर यो चढ़ रह्यो सै कि घोड़ो इस पर चढ़ रह्यो सै?" न्यू कह तो जीजी वा बात चुभगी, राजा का छोरा के। हाँ, हाँ। वो जीजी दूसरा दिन फेर उत्तर कर जाण लाग रह्यो। जी वो न्यू बोल्यो, "तन्नै या बात किस तरह कही?" बोली, "दाम कही, तन्नै क्यों कही?" जी न्यू बोल्यो, "इसको तो बदलो मैं ल्यूंगो।" अक किस तरह लेगो? अक तेरे साथ ब्याह करवाऊंगा। और चार फेरा लेके ना राधा मैं तन्नै छोड़ूंगा। तू ना ब्याही ना कंवारी, तन्नै सवाल करूंगा। हाँ। और पहली न्यू कस न्यू होया करते, एक बार ब्याह हो जाता तो दूसरी ब्याह ना करया करता। बोली, "ठीक सै, तो तू," बोले, "मेरी भी शर्त सुण ले। तन्नै मैं इसो करूंगा, तेरे छोरा धोरै तेरे सात जूत मरवाऊं।" हाँ। बोले, "ठीक।" हाँ, बोले, खूब बहुत स्याणी, और उसनै गुजरी कहा करता गाम में। बोले, "ठीक सै।" वा जीजी आगी घर नै, घर नै आगी तो राजा को लड़को चल्यो गयो। तो राजा को लड़को चल्यो गयो, तो वो तो जीजी अनसन पार्टी लेके नर पड़ गयो। राजा कै चिंता होगी, अक भाई छोरो क्यों ना तो रोटी खा, ना बोले, ना बतलावे, के बात है? तो उसनै बूझ, जब वो न्यू बोल्यो, अक वो तो के मना बतावे। ले मांस। हाँ, जी, सेवक बोल्यो जाके, अक राजा जी, अक तेरा लड़को, अक एक जाट की लड़की तै प्यार करै सै, और वो इसके साथ ब्याह करवावेगो। तो जीजी, वो न्यू बोला, चल पर, वो न्यू बोला, आजा मेरी बुआ, कहाणी और दम छुटवा दी। एकदम नहीं बोल तू। हाँ? अरे, बोल ले जा। अच्छा। जी, फिर वो बोला। सेवक बोल्यो राजा तै, अक आपको लड़को तो यो एक जाटणी तै प्यार करै सै, और यो शादी करवाओगो। जी, राजा नै सोची, अक भाई लड़का है की च्वाइस पूरी नहीं करांगा तो हम के करांगा? बोले, "ठीक सै।" राजा नै जी ऊं जाटणी का घर नै बेरो भेज दियो। अक तड़कै ना तेरी लड़की तै मेरा लड़का को ब्याह करूंगा। और तड़कै और दरबार में बुला लियो उनको बाप। हाँ। तो जीजी बाप बेचारो चिंता में पड़ गयो, अक तू तो गरीब आदमी रह्यो, राजा नै अचानक किस तरह कह दी भाई मेरा लड़का की शादी करूंगा। जीजी ऊं जाट नै गाम कट्ठो कर लियो। गाम कट्ठो कर लियो तो सरपंच बोल्यो, अक रै इसी बात नै के पूछ बावळा, ये तो अपणा तो गाम को नाम सै कि एक जाट की लड़की राजा का लड़का के ब्याही गई। बहुत बढ़िया, अच्छो राजा म्हारी भी सुणेगो। जी, वा तैयारी कर दी, ब्याह दी छोरी। फेरा आळा दिन बरात आगी, फेरा होण लाग गया ना। तो चार फेरा लेके और वो राजा को लड़को के ना सै फंड करके बेहोश होके पड़ गयो। फंड कर लिया, भाई यो मर गयो। तो उसनै जीजी फट देसी, वो सेवक नै तो जाण थी, उस ताईं तो कह राखी थी उसनै न्यू न्यू करूंगो। हाँ। वो उठा के नै जीजी भीतर नै ले गयो। वा छोरी उत्तै बैठी रही। फेर वो भीतर नै ले गया तो वा उठ के गैल गैल जीजी उसकी कटार काढ ल्याई। राजा की। हाँ। तो न्यू कह राजा की कटार तै वो फेरा पूरा कर ली सै तो उसतै फेरा ले सकै सै। अच्छा। हाँ, वो पूरे मान्या जाएंगे। पूरा मान्या जा सै। हाँ, सही बात। वो ना जीजी वा उसकी कटार काढ ल्याई, कटार के गैल उसनै तीन फेरा और ले लिया। हाँ। हो गया सात फेरा पूरा। वा जीजी अपणा घर नै आगी। घर नै रहण लागी तो कई दिन हो गया। एक दिन फिर अपणे बाप तै बोली, अक बाबू, मैं तो, मेरो जी करे सै, मैं मेरी सहेली के घर चली जाऊं रे, मेरो जी ना लागे। हाँ। अर वा सहेली के घर ना जाती, वा और किते जाती। हाँ। तो बाबू ने सोची, अक भाई ठीक कह सै, बेटी के साथ होई तो बेइज्जती ए सै। अक भैया दम फेरा पर तै उठ गई। उन जीजी के हम पैसा दे दिया अर वा चाल पड़ी। चली गई जीजी, उसने तो जाके न दूसरा गाम में एक अपनी झोपड़ी घाल ली, उसने तो जीजी गऊआं को वो कर लिए। हाँ। गऊ चरावण लागी, उनको दूध काढ़ काढ़ वा दही दूध बेचण लागी। हाँ। और गऊआं की सेवा गऊआं की सेवा करण लागी। तो उसके गुजरी का नाम तै, वा सुथरी बहुत थी। हाँ। गुजरी का नाम तै बोल्या करता गाम में। तो जीजी, उसकी जो दही दूध कोई खा लिया करतो ना, तो वो उस्से कन ले जाया करतो। तो एक बार न्यू ए वो राजा को लड़को अर शिकार खेलण चल्यो गयो। चल्यो गयो तो किसे ने बताई, बोल्यो, भाई, इस गुजरी की अगर कोई दही खा लेगो न, तो वो उस दही बिना रह नहीं सकतो। जीजी, वो राजा को लड़को उसके धोरे चल्यो गयो, बोल्या, ल्या तेरी दही चखा। उन जीजी दही घाल की दे दी, वा उस कानी हंसर मीठी मीठी बोलण लागी। हाँ, उन्हें बेरा था। हाँ, बेरो तो थो ए, उसने दही खा ली। अब जीजी वो राजा को लड़को रोज आवै उसके धोरे। रोज आवे तो उनकी आपसरी में सन्ना मन्नी होगी। राजा का लड़का के वा पसंद आ गई, के तो बहुत सुथरी सै। पर न्यू ना समझी कि या वा ए सै। हाँ। राजा का लड़का न्यू ना पहचानी और उन्हें बेरा था। और उसने बेरो थो। जीजी उनकी तो बात इसी चाल गई, अक एक दिन रात ने राजा को लड़को उसके उत्ते डट गयो। हैं, वह जीजी धणी बीर आला संबंध बन गया। और जीजी वा गर्भवती होगी। और फिर कई दिन हो गया ना, उस ताई बताई कोनी राजा का लड़का। तो राजा को लड़को न्यू बोल्यो, मैं तेरे साथ ब्याह करूंगा। तो वा न्यू बोली, देख, ब्याह तो मैं को करूँ ना, और इब तो मैं एक बार म्हारे घर न जाऊंगी और फिर आके तेरे साथ ब्याह कर लूंगी। बोल्यो, देख, जा बेशक तू, आवेगी जब मेरे तै मिले जरूर गी। और ले आ गुट्ठी ले जा। राजा का लड़का ने वा गुट्ठी दे दी। हाँ, दे दी। वा तो चली गई, चली गई तो जीजी उसका तो जाके 9 महीने उसका तो बेटो हो गयो, अच्छो सुथरो खूब। सुथरो बेटो हो गयो तो गाम में सारा चर्चा होगी, भाई जाट की लड़की के छोरो हो गयो, छोरो हो गयो, किस तरह न्यू तो न जाणे थी भाई। हाँ, उनने पता ना तो पता कोन्या। हाँ, बदनामी सी तो हुई है। एक तो जीजी उरै आए ताई सुण ल्यो या कहाणी तो इस भाग में, और दूसरा भाग में आगे की कहाणी बता दी उसमें। हाँ। हैं, तो या तो इतनी सुणियो बाणे, एक तो सै घणी लंबी। हाँ। लंबी हो जाएगी। आगे, हाँ। दूसरा और आगे दूसरा भाग में बताऊंगी जीजी, आगे के के बण्यो सै अर वो छोरा ने क्यूकर अपनी माँ को बदलो लियो सै।